टाइम कितना हो गया? 10 बजाता। ए पतर सुटकू, एगो बढ़िया चाय बनाओ, भले रुपया 3 से 3.5 हो जाए। ललित मोबाइल रख ले बारे। हाँ बैठ बैठ। अरे रउआ उठ काहे गनी? रउआ बर बनी, रउआ बैठू। ना ना तू बैठा, तोरा लगे मोबाइल बा। अरे वो से का हो गल मोबाइल बात? रउआ बर बनी, रउआ बैठू। तो ओसे का हो गल बड़ बानी तो तू बैठा, तोरा लगे मोबाइल बा। अरे मोबाइल बा, रउआ बर बनी, रउआ सामने हम बैठम तो ठीक ना लागी, रउआ बैठू। हमरा ठीक लागी, तू बैठा। तू गांव के शान बारा, तोरा लगे मोबाइल बा। हम ना बैठम, रउआ बर बनी, हम बर के इज्जत करी ले, रउआ बैठू। हम कहतानी ललित बाबू, रउआ तू बैठा, तोरा लगे मोबाइल बा। अरे रउआ बैठना जाऊ, हम छोट बानी, रउआ बर बनी, रउआ बैठ।